रत सड़ंदी तुझी रत बाक़ाइदे सड़ंदी जेसिताणी तूं पंहिंजे रवैयनि खे चेंज न कंदे। घणनि जी आदत हूंदी आहे अॻिलनि जे रवैयनि खे ॾिसी पंहिंजो पाण खे अंदर में जलाईंदा आहिनि। मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, तूं सिर्फ़ु ॿ कम कर। अॻिलनि खे कुझु सम्झ ऐं सही तरीक़े सां उन्हनि खे ॿुध। ख़ुदा जो कसम तुंहिंजे अंदर में साम्हूं वारनि जे लाइ जलस न थींदी। दोस्तनि में वेंदा हा, बेगुनाह बि तव्हांजे अंदर खे तकलीफ़ थींदी आहे। इहा छाजे लाइ तकलीफ़ थींदी आहे? छो त तोमें ॿ आदतियूं इहे जेके ॾसी थी मां इहे कान्हनि के तूं साम्हूं वारनि खे कुझु सम्झे कोन थो, वरी न ई वरी उन्हनि खे सही तरीक़े सां उन्हनि जी ॻाल्हियुनि खे ॿुधी सघे थो। हमेशह जेके चवंदा आहिनि न त मुंहिंजी ॻाल्हि अॻिते थिए, इहे हमेशह साम्हूं वारनि जी नज़रनि में किरियल हूंदा आहिनि, घटिया क़िस्म जा इंसान हूंदा आहिनि। यार मुंहिंजो चवणु वठा, मां जेका अॼु तोखे नसीहत ॾियां थो न, तूं हिन ॻाल्हि ते अमल कर। इनशा अल्लाह मूंखे तूं बहरहाल ॾींदे कुझु बि कोन, एतिरो दुआ ॾिजांइ बसि। दुआ जी मूंखे ज़रूरत आहे। मां दुआऊं तव्हांखे ॾींदो बि आहियां, तव्हां खां वठंदो बि आहियां, बल्कि जिन खे मां चवंदो बि न आहियां वीचारा कमेंट्स में दुआउनि जे ज़रिए ते ई मूंखे यादि कंदा आहिनि। अलाह उन्हनि खे सलामत शाद आबाद रखे। बसि तूं इहे ॿ पाण में आदतियूं हुजे। कहिड़ियूं? अॻिलनि खे कुझु सम्झ त मन यार कुझु आहिनि दोस्तनि। हा, ॿियो उन्हनि खे उन्हनि जी ॻाल्हियुनि खे सही तरीक़े सां ॿुध। बसि इहे ॿ कम कर, तूं पंहिंजी मंज़िलियूं अॻिते पाण ॾिसजांइ। ज़हनी मरीज़ थी विया हुया, नंढनि नंढनि ॻाल्हियुनि खे एतिरो ड्रिगो कर त सोच न कयो। अहिड़ी आदतियूं पाण में न विझो, न विझो अहिड़ी आदतियूं पाण में। फ़ाइदा वठो। तव्हांजी अॻिते कामयाबी आहे जेकॾहिं संगत में तूं इहे रवैया रखंदे। इहे संगत वारा दोस्त न थींदा, तुंहिंजा दुश्मन थींदा। जॾहिं दुश्मन थी मैदान ते लथई न त पोइ तूं उन्हनि खे न संभाले सघंदे। पोइ बाद में उन्हनि खे तूं मुनाफ़िक़ जी नज़र सां ॾिसंदे। उहे मुनाफ़िक़ न हूंदा आहिनि, उन्हनि खे हथ सां तव्हां मुनाफ़िक़ कंदा आहियो, हथ सां उन्हनि खे तव्हां मजबूर कंदा आहियो। तूं जीअं वणे तूं तीअं संगत सां कर, उहे तुंहिंजी बर्दाश्त कनि। छो उन्हनि जे अंदर में तो जहिड़ो मादो कोन्हनि छा? छा उन्हनि जे अंदर में तो जहिड़ी दिलि उन्हनि खे कोन्हे छा? छा उहे इंसान न आहिनि छा? हा, हो बि इंसान आहिनि यार। हो बि अहिड़ी ख़्वाहिशूं रखी वेठा आहिनि जहिड़ी तूं पंहिंजे दिलि ऐं दिमाग़ में रखी वेठो आहे। बहरहाल चाहे थो त मां हिकिड़ो सुठो तरीन इंसान थियां, अॻिलनि खे फ़ाइदो न ॾियां त तकलीफ़ बि न ॾियां। तूं बसि इहे ॿ ॻाल्हियूं पाण में अंदर में रख। कहिड़ियूं? जेका मां हाणे तोसां ॻाल्हि कई। अॻिलनि खे कुझु सम्झ ऐं सही तरीक़े सां उन्हनि जी ॻाल्हियुनि खे ॿुध, गौर। उहे छा बि ॻाल्हाइनि न, बसि उन्हनि खे गौर ॾे। घणनि जी आदत हूंदी आहे अॻिलनि जी ॻाल्हियुनि खे नज़र अंदाज़ कंदा आहिनि। पोइ उहे तव्हांखे कुझु न सम्झंदा, तव्हांखे तकलीफ़ खां अलावा ॿियो कुझु बि नथा ॾेई सघनि। रिश्तेदार बि ईअं हूंदा, जिन रिश्तेदारनि सां कुझु वास्ता गैरा थी वेंदा आहिनि न त पोइ उहे वास्ता जॾहिं गैरनि मां तव्हां ख़तमु करे वेंदो न, गैरा वास्ता माना घणी मिलजुल, उहा जॾहिं तव्हां ख़तमु करणु वेंदा आहिनि न त पोइ उहो वीचारा लिया पाए ॾिसंदा आहिनि त काॾे हलिया विया, काॾे हलिया विया। जेके ईंदा हाल हवाल वठंदा, हाणे ज़ाहिर न आहिनि, लिया पाए ॾिसंदा। पोइ वरी तव्हां उन्हनि खे ॾिसणु छॾे ॾींदो न त उहे वीचारा चवंदा कुझु न। पोइ थी सघे मथां अॻिते हली बि तव्हांखे अहिड़ा अल्फाज़ ॿुधण में अचनि जेके तव्हांखे तकलीफ़ हुजनि, पर उन्हनि जा अल्फाज़ उहे दिलि ऐं दिमाग़ ते न आणियो, उहे तकलीफ़ न ॾींदा आहिनि। बसि उन्हनि खे तव्हांजी ज़रूरत हूंदी आहे, जंहिंजी वजह सां बसि उहे पंहिंजो ॾुख जो बयानु कंदा, जो ॿियनि सां शिकायतियूं कंदा आहिनि त यार पंहिंजा हूंदा भला हुया, अॼु असांखे छॾे विया आहिनि, अॼु हीअं थी विया, हूअं थी विया, हीअं थी विया। उहो उन्हनि जो दिलि सां ॻाल्हाइण न हूंदो आहे, बसि उन्हनि जो वीचारनि जो अंदरि जो हिकिड़ो बसि ईअं सम्झो ॾुख हूंदो आहे जेको तकलीफ़ सां अॻिलनि खे बयानु करे ॿुधाईंदा आहिनि। पंहिंजनि खे नज़रअंदाज़ न कयो, पंहिंजनि सां प्यारु कयो, पंहिंजनि सां मुहबत कयो। पंहिंजा जेकॾहिं ख़राबु आहिनि सो उन्हनि खे अञा हथ सां ख़राबु न कयो। पंहिंजनि जी माण्हू इज़त रखंदो आहे, पंहिंजनि जी इज़त खे लिकाईंदो आहे।
तव्हां जेकॾहिं मैदान ते लहो था अॻिलनि जी इज़त खे ख़राबु करण जे लाइ, पोइ तव्हां वरी कहिड़ा माना भला आहियो, तव्हां वरी कहिड़ा खीर जा धोतल आहियो। यादि रखो इंसान हिकिड़ा घटिया क़िस्म जा इंसान थियनि, तव्हां न थियो। बसि हिन लेक्चर ते अमल कजो। जज़ाकल्लाह ख़ैर, मां